एक बार ये बलि ना चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि हे। हाँ, पिछले जन्म में ओकर पत्नी रोज समझाए, "स्वामी मत खेले, जुआ मत खेले करो, मर्डर करने वाला, काकरो हत्या करने वाला।" एक बार ओकर पत्नी ओला गुरु के तीर में लेके गिन, "गुरु महाराज, ये लइका ल समझा देते, बहुत चोरी करथे, जुआ खेलथे महाराज।" गुरुदेव कथे, "बेटा, चोरी मत करे कर, जुआ मत खेले कर रे।" "अरे नहीं मानों," किहिस ओ हा। अंतिम में किहिस, "बेटा, कम से कम मरे के समय एक कनिक दान कर देबे रे बाबू, तोर जीवन तर जही," किहिस गा। बात ला नहीं मानिस, घर में आगे, फेर चोरी करे बर चल दिस। ओकर पत्नी कथे, "ए, अभी चोरी करके आबे ना, त मोर बर एका ठन बढ़िया सोन के हार लाबे," किहिस। सुने दाई हो, जुआ खेले के बाद रात किन जुआ खेलिस, भयंकर पैसा जीतिस देवारी तिहार के दिन। तो पैसा जीत के अपन बाई बर सोन के माला धर के भागत जात रहय। सोन के माला ल देखही तहन मोर बाई भयंकर खुश हो जाही। भागत भागत जात रहय, अतेक जान पथरा म हपट के गिरिस ओ। तो जब हपट के गिरिस ना, ओकर मुड़ी फूटिस, पथरा म परिस, तर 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 लहू के धार बोहागे। पता चलिस ओ मरने वाला हवं अबक तबक। गुरुजी कहे रिहिस, "बेटा, मरे के समय कोई भी दान करके मर जाबे, तोला पुण्य मिलही," कहे। उही कर अतका जान पथरा माढ़े रहय, ते पथरा में वो सोन के माला रखिस, ओ मर गे गा दान करके वो। सोन के माला दान करके मर गे। यमराज के दरबार में लेगिस, चित्रगुप्त के सामने पेश करे गिस। यमराज कहे, "चित्रगुप्त, देख तो कतका पाप पुण्य करे हे।" ओकर बही खाता ल खोल के देखिस ना, त चित्रगुप्त कथे, "महाराज, जिनगी भर मर्डर करे हे, जिनगी भर ये पाप करे हे महाराज, ये नरक म जाही," किहिस। चित्रगुप्त ला यमराज कथे, "अरे, एकाध कनिक तो पुण्य करे होही, देख ना रे," किहिस। अंतिम पत्ता ल पलटिस त देखिस गा, अभी महाराज दान करके मरे हे किहिस। भगवान शंकर भोले बाबा पथरा ला शंकर भगवान मान के दान करके मर गे महाराज हे। तब वो चोरहा ल कथे, "कस रे चोरहा, ते जिनगी भर चोरी करे हस, पहिली पाप ला भोगबे धुन पुण्य रे?" किहिस। तो वो चोरहा बहुत चतुर रहय गा वो। वो कथे, "अगर पाप ला भोगहूं त नरक ले नी निकले सकों, तेकर ले एक कनिक अभी पुण्य करके मरे हे अइसे कहाथे, त पहिली पुण्य ल भोगन देख ना," किहिस। "पहिली पुण्य ल भोगन दे महाराज।" यमराज किहिस, "भैया, ये दान करके मर गे हे एक माला ला, एकर पुण्य के का फल मिलही?" तब चित्रगुप्त किहिस, "महाराज, मरे के समय जे दान करके मरथे ना, ओला दो घड़ी के लिए इंद्र के सिंहासन मिलथे," किहिस ओला। देख, देख, चोरी करने वाला दो घड़ी इंद्र के सिंहासन पागे वो हा। ओरिजिनल इंद्र ल उतारिस, अउ ये चोरहा ल इंद्र बनाइस ओला। हाँ, चोरहा के मुड़ में मकुट खापिस, चोरहा ल बढ़िया गद्दी में बइठारिस, अउ गद्दी में बइठार के सब अप्सरा मन नृत्य करत रहय। "चोरहा की जय हो, इंद्र महाराज की जय हो।" ओ चोरहा बइठे बइठे नृत्य देखत रहय। उही में नारद जी महाराज बीना धर के उहू नाचत रहय। जब चोरहा के मुंह देखे तब मुंह तोप के हाँसे, "चोरहा घलो राजा बन गे रे," कहिके देख। अरे जिनगी भर चोरी करे हे, मर्डर करे हे, ते राजा बन गे। एक कनिक दान करिस त इंद्र के सिंहासन मिल गे ला। नारद जी महाराज हाँसे खुलखुल खुलखुल मुंह ल अइसे दबा के गा। वो चोरहा इंद्र देख रिहिस, नारद ला कहे, "ए, ये बीना धरे ते तो कोन ए, मई लूटी वाला, ए जल्दी बला के ला, मोला देख के हाँसत हो।" बला के लेगिस, नारद जी महाराज ला किहिस, "मोला देख के काबर हाँसे ते हा? अभी तुमको प्राण दंड दूंगा, मैं इंद्र हूँ," किहिस। तब नारद कथे, "महाराज, मरे के बेर अगर दान करके ते मर गे, त तोला इंद्र के सिंहासन मिल गे दो घड़ी के लिए। अगर इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, त तोला का नी मिलही?" किहिस गा। अतका बात ला जब सुनिस नी, तो चोरहा नारद के शरण में गिर गे, "महाराज, एक नंबर बात बोले ते हा। अरे, इंद्र के सिंहासन में बइठे दान करबे, त का नी मिलही तोला? अरे, एक कनिक दान करे मरे के बेर, त इंद्र के सिंहासन मिल गे। अब इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, त का नी मिलही?" किहिस। तब तो चोरहा किहिस, "जतका भी धन दौलत खेती खार हे स्वर्ग लोक के, सब ला दान कर दो," किहिस। हाँ, यहाँ तक कि ऐरावत हाथी ल दान कर दो, अमृत के घड़ा ल दान कर दो, कल्प वृक्ष ल जे लेगना चाहे लेग जा सकथे किहिस गा। इतना दान करिस, पूरा स्वर्ग लोक ला दान कर दिस। जब स्वर्ग लोक ला दान करिस, ओरिजिनल इंद्र दो घड़ी बीते के बाद, 24 मिनट के बाद, 48 मिनट के बाद, तब देखथे महाराज आप, इंद्र कथे, "अरे मोर गद्दी कहाँ गे, ऐरावत हाथी कहाँ गे, कल्प वृक्ष कहाँ गे, अमृत के घड़ा कहाँ गे?" तब उहाँ आदमी मन बतइस, "महाराज, ये चोरहा जे राजा बने ते सब ला दान कर दे महाराज।" तब तो ओकर कालर ला पकड़ लिस गा। "ते कोन होथस दान करइया? अरे मोर इंद्रासन के दान करने वाला।" तब वो चोरहा किहिस, "भैया, मोला दो घड़ी के लिए इंद्र बनाए रहिस हे, ओतका बेले में इंद्र रहेंव।" आप अनिल कपूर के पिक्चर देखे हो, नायक पिक्चर, हाँ, 12 घंटा के लिए अनिल कपूर ला मुख्यमंत्री बनाथे। हाँ, ये इही कहानी देख के ओला वो पिक्चर ला बनाए गे हे। त किहिस, भैया, मैं ओतका बेर इंद्र बने रहेंव, मैं दान कर देंव जी, तोला जो करना हे कर। तब तो यमराज ला बलइस, यमराज ला कहे, यमराज, पूरा मोर इंद्रासन ला दान कर दे हे, इंद्रलोक के धन संपदा ल दान कर दे हे, एला नरक म भेज किहिस। तब तो यमराज किहिस, भैया, अब तो इतना दान किया है, ये नरक में नहीं जाएगा, आने वाला जन्म में राजा बलि बनेगा किहिस। बोलो सियावर रामचंद्र की।